जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। लइका मन के वैक्सीन ला योगी सरकार के मंजूरी, एक लइका ला लगही तीन डोज। ब्रिटेन ले गोवा लौटिन तीन लोगन कोरोना संक्रमित, जीनोम सीक्वेंसिंग बर भेजे गइस सैंपल। आवश्यकता पड़े म भारत ला अउ राफेल देही फ्रांस, रक्षा मंत्री पार्ले के बयान। राज्यपाल सुश्री उइके ह the yoga institute Mumbai के रायपुर केंद्र के करिस शुभारंभ। रायपुर एयरपोर्ट म ऑनलाइन हिंदी कार्यशाला के होइस आयोजन, 49 कर्मचारी होइस शामिल। जशपुर जिला म सड़क हादसा, ट्रेलर अनियंत्रित होके 150 फीट नीचे खाई म गिरिस, दू लोगन के मौके म ही मौत। चौतरफा बवाल मचे के बाद अब कांग्रेस विधायक ह अपन शर्मनाक बयान बर मांगिस माफी। भूटान ह पीएम मोदी ल दीस सर्वोच्च नागरिक पुरस्कार। सीएम भूपेश बघेल ह छत्तीसगढ़ के सत्याग्रही के परिवारजन ल करिस सम्मानित। मुख्यमंत्री भूपेश न्यू राजेंद्र नगर म आयोजित गुरु घासीदास जयंती कार्यक्रम म होइस शामिल, 50 लाख के कीस घोषणा। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।